चलो हमनी गांव में तो आ गेला बाबू। चलो तनी मिल रही खदेरन भाई से। कुछ लोग हाथ बैठल। हाँ चलो चल। बात करल जा। है ना। प्रणाम खदेरन भाई। प्रणाम चाचा। खुश रह, खुश रह, खुश रह। आप सब ठीक ठाक है ना? आप सब तो सब ठीक है। हाँ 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 हाँ। तो हम अली है, जानते ही पैक्स के चुनाव है। हाँ और तवरी भी अपने लोग मदद कैली हल। हाँ। और अबरियो अपने लोग के मदद करेला है। अच्छा, ये अपना ही परसल जीत ले हले। हाँ बाबू। अच्छा आओ बैठू चाचा, बैठू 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 ना। बोलो बोलो अरे बैठू कोई ना बात नहीं पहले। है, कोई बात नहीं है। इनके बदन न कैसे लिया अच्छा कि जीतला तू हल। हाँ जाने था होन। हाँ। पर साल हमने के को कनवा धानो खरीद कथू है। ये तो बात तू सही कही था। काहे चाचा ऐसा गलती काहे कर? देखा ये बात हम सुनना न चाही थी। धान धान हम गाँवे गाँव खरीदे थी। एको कनवा हमने के यदि धान ले जाता हल यहाँ से और वह रहे वोट लागी कि वोट जिता दा, वोट जिता दा। अच्छा तो अबरी बात तनी देख के दे दहूँ, अबरी सब हो जतवा। ये सब लड़कन के पहले नाम जोड़वेला है। देखा खदेरन भाई, 18 बरस से जो ऊपर के जो रहा है ओकर नाम हम पूरा पूरा हर गांव में 100 गो जोड़वैली है। इहो हम जोड़वैली है। तो हमर जोड़वैले है का चाचा? तोरे नाम तो नंबर तनी बतावत तब न ध्यान में आवत। बीगन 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 और बाप के नाम फेकन। हाँ। हाँ तो बिगना फेकना के नाम जोड़ ले। जोड़ दिल है। हाँ हाँ जोड़ दे। अब की हम देबुआ वोट। देबा? एकदम देबुआ। का खदेरन भाई? सोच बाबा एकरा पर सोच विचार कर बाबा। अरे एकरा पर सोच विचार का करेला हवा। देखा आंधी तूफान हवा बहत, तोरा पास बहुत सायत हो कि ल पैसा ल दारू ल मुर्गा, आ ओकर भूल भुलैया में तू मत रहिया मर्दे। अच्छा धनवा काहे न खरीदला हमनी के से बतावा? धनवा? हाँ। अरे हम तो यहाँ 4 गो के डिपुट कर देली हल हो। तो 4 गो के डिपुट कला है तो हमने के पूछ कहवा है आन के ले गेलवा है कोनो के। अरे सुना ना, वो उतना तो निकाला जबरी ना खरीदलथिन का जनी अब की खरीदबाऊ ना चा। अबरी अपना ही दोनों के हम डिपुट कर देम। आ? अपना ही दोनों के। एकदम तो हम वोट देम, काहे ना देम, लेकिन देम। अबरी भर हमरा जितावा भैया। ठीक। आ तो जितावे ला हमनी के हाथ में, हमनी खाली वोटवे ना देबो। अच्छा। हाँ हाँ तो वोटवे पर से ना जितबै। हाँ। ये नदी खेतरन भाई। ना जाने था हो। ना। आ वही पैक्स के थे अथवा अध्यक्ष गुलामन। तो उनका वोट ना दिया, नाम जोड़ना है सब हमारे गांव के ना जोड़ना है। ना जोड़ता तू है? उनका भगावा। अच्छा तो ठीक है, तोरे पास रहा। के है प्रणाम करी थी। वही आप नहीं खा लिया। हाँ। ते नाम हमने के काहे ना जोड़ लिए अपने? नाम ना जुटल है। अरे धान भी ला। नाम पैठ में हम यहाँ 100 का जोड़वैली है। अब अपने के तो नाम है ये, भले बेटा पुतो बेटा के भी है, पुतो उतो के कहीं न जुटल हो। बहुत गांव का हम नाम कंसर्न हो गए। ना ना नाम सबके अबरी जुट गए है। अच्छा हम लिस्ट देख हम ना का। अब अपने बुजुर्ग है ना। हाँ। तनी अपने हमरा आशीर्वाद देओ हाँ। कि अबरी जैसे पर साल जितली है तब हाँ। वैसे फिर हमरा जिताऊं। निकाल दे। निकाल दे। हाँ। ना अपने बड़ा खिसिया गेली वही। खिसिया गेली, नाम हमर न जुटल है। गांव के बहुत आदमी के आन के कहलन कि मालिक के नाम न जुटल है। हम कहें कि ऐसा तो न हो सका, प्रेस से कम कह देली है कि सबके नाम जोड़ दी है, लिखवा देली है। ना ना नाम जुट गए है। सुनो, इनका खिसिया के कारण यही है कि पर साल हमारे गांव से एको कनवा धान न खरीदा है, ये लेकर के हमारे सारे गांव खिसिया हालत अपने के। हाँ। हाँ, और एकर अपना ही उपाय करूँ कि कैसे जनता खुश होए। उधर सोशल बात हमने ना जाने। अरे ये खुश हो साथ- जाते हैं, बूढ़ मत जैसा। ऐसा होता नहीं खेल भाई, कई दिन मीटिंग करके सब वोट इनके दिया देते थे। बोलते हैं, हाँ, 20 साल हमारे क्षेत्र से अपने हारे जाएंगे। कैसे? हम ये हम तो फिर अपने लोग के हम हाथ जोड़ी थी, कही थी कि अबरी बार हमरा जितावा, हम जेकर गृहस्थी जितना धान रहा सब हम खरीद ले। खरीदिएगा ना? हाँ। हैं? हाँ। एकदम पक्का? पक्का एकदम खरीदम, एकदम हाथ जोड़ के कही। पूछो करता तू वहाँ जाके पूछ। तो ठीक है, निफिक्र रहा इंसान निकाल अरे बेफिक्र का रहा, सब तो है ई में गुण। बूढ़ मध्य सतीन ई वाला 10-20 में। देखा यही तो हमरा एगो आदत हवा, वो सब ना कि हम चाहिए पैसा कौड़ी न दीबो भाई। हमने को वो सब पैसा के हम पैसा कौड़ी ना देबो। वोट न दें। सुना, पूरा दूसरा आदमी आई तो कहता तू की तरह 500 रुपया दे दे थी, वो हमरा वोट दिया, लेकिन वही आदमी या फिर तो करवा न करता थू। तो अपने करम ना। हम पैसा न देबो। अब अगर हम खुशी से हाथ जोड़ के वोट मांगे, बढ़िया से काम करबा तो तोर निकाले हम निकल जाबा। बढ़िया से काम पक्का करबा। वादा है ना? पक्का वादा है खजरन भाई। अबरी हम अगर जीत जाए थी तो हम गरीब से गरीब जे अपने लोग के डिपोट कर दे। अब जेकरा घर में खाए भर रख के अब धान अगर बेचे ना हो तो हम सब धान खरीद ले। नहीं, 5 साल के अंतराल में जी। जहाँ देखे थी कि 100 मन 200 मन जेकर धान है ओकर पैक्स में धान जाए थे, और हमने के 50 मन 40 मन धान है वो हमने के पैक्स में ना जाए, हमने जाकर के गो गोला पर बेचो। काहे ना जात जात? ना ना तो ठीक है, अबरी अपने लोग के हम डिपोट कर दें। गांव में जौन किसान जितना धान बेचे ला चाहत ना सब अपने एक जगह करके रखम, और हम आएम और पैसा दे के और फिर अपना ले जाए। हाँ, तो ये इतना जान ले कि जनता जितावे के हाथ भी जाना है, कुर्सी पे बैठावे के भी आ जाना है, तो कुर्सी से हटावे के भी आ जाना है। हाँ, सब तो जनता के ऊपर है, जनता दे चाहे तो कर दे। हाँ, जनता तो सरकार गिरा भी दे, सरकार के लाभ भी दे। हाँ, तो ये सोच समझ के काम कर। तो ठीक है तो ठीक। बाबा आशीर्वाद दे थी ना? हाँ, आशीर्वाद दे दिया। बाबा के समझा दो बढ़िया से। बाबा के समझा दो। हाँ, हम समझा देबे न अपने। हैं? कहाँ के आओ तैयारी है? अब तो नहीं जाए थी कम्हारी। अच्छा ठीक है। अरे समझा का देबे, 2-3 बोतल पिया देबे उतने में। ये सब के तो हम कहा नहीं थी, पैसा और दारू हमरा से न बनता हुआ। अच्छा ठीक है, ठीक है, अपने जाऊँ आगे देखो, यहाँ के लिए एकदम नहीं फिक्र रहो। ठीक है, जीत जाए हमरा से काम मिला। ठीक ठीक है, ठीक है, प्रणाम चा। लेकिन यही तो हुआ है कि 5 साल पर आवे घबरा लेकर के यहाँ, आज 5 साल में बीत रहा है। अच्छा अब चला। तनी तबियत गड़बड़ायल हलवा से तनी हलवा हॉस्पिटल में तो साल भर हॉस्पिटल में रह। अच्छा ठीक ठीक है तो ठीक ठीक ठीक। चलो ना सबके हम समझा, चलो ना सबके हम समझा बुझा देबै। सब तो अपने ही हथिया आदमी, अपने हाथ हो। हाँ, सब अपने ही हथिया। ए बाबू, एक काम करी है, तू दूसरा दिन आके अच्छा। आ एखनी के तनी बढ़िया से समझा बुझा दिया हूँ, ता एको वोट गड़बड़ाए के न चाहवा। एको ना दम गड़बड़ तो हम ही ना है ना? हाँ। ठीक है बेटा, ठीक है, एकदम ध्यान है अबरी। ठीक है भाई, सब वोट दे दे। ठीक है, ना हो।